हव बहिनी, बने बने आ। हाँ, बने बने। अउ का बुता म जाथस दई, तें बतास नहीं? खदान तो गे रहेंव बहिनी। ओ, खदान के बुता ल कहिथस बहिनी, एक दिन गे रहेन, रोगहा ट्रैक्टर वाला मन आँखी मार दिस बहिनी। का दुख ला गोठियाबे। तोला नी मारे का या? मोला मारही दई, मैं सब ला मार देथंव। अइसे का? ढेला। अइसे? अउ ये बता, सरी मझनी मझना ते नहर में काय करे ल झपाय ला हस? नहाय ला हंव यार। अई नहाय ला हस? एक नहाबे बहिनी, चल न यहाँ सरी मझनी मझना, यहाँ घाम में पसीना घलो बोहा गे बहिनी। घर जातेन का? चल न जातेन गऊ, अब्बड़ बेर हो गे, लोग लइका मन न भूख में मरत हे। देखत नहीं। चलो न जाथन। बहिनी जाओ यार। दोस्तों, मैं रील बनाने जा रहा हूँ वो खेबड़ी टूरा मन के संग में। ओदे, हाँ, भाई, मोर में डाटा नहीं है यार, कोई वाईफाई दे दो न यार। वहाँ दे टूरा मन मोर सब झन शूटिंग करत हे। ओ, मोर मयारू सबले सुंदर कथे तइसने। फेर मोर मोबाइल के डाटा सिरा गे भाई, वाईफाई दूहू का यार। ओ। हाँ, टूरा मन ला तो देख। रोगहा मन हा मंझनी मंझना घूमे ला हे, पढ़े लिखे छोड़ दे, लिखे छोड़ दे रोगहा मन। स्कूल जाते हो रे? का निपोर वीडियो बना ला हे, निपोर बना ला हे। चल बहिनी, इकर मन के चोचला नहीं रहा, घर जाबो, चल, चल। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमन आहन आज मंझनी मंझना मउहार, हमर नया इंस्टाग्राम के वीडियो बनाना रही, ओला बोलथे रील्स, उसने बनाना रहिस हे, त सबो संगवारी आहन। अउ यहाँ दे, ए टूरा मन सबो कोई यहाँ झपाय ला हे नी, त इकरे मन संग में सब कोई मिल के वीडियो बनाहन। अउ वीडियो लाइक, सब्सक्राइब अउ का कथे, टाटा, बाय। त नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। छत्तीसगढ़ हे ना? नहीं। चल ना, चल। त संगवारी हो, मन आ रहे ना, जो रील वीडियो बनाए बर भाई मन आ रहिस हे। अउ ओती अउ हे भाई। त रील वील बना डरे ना यार। बना डरे। अउ कुछ तो सोचे नहीं है। कुछ सोचे नहीं है। ये भाई का आईडी में आही हे वीडियो। मोर आईडी का कैमरामैन करत रहिस हे, आज के कैमरा करत रहिस हे, हाँ, का कथे हो, डबर हो। त बाकी हमर पिक्चर के गुंडा भर के अइसे लगथे, वो साइकिल में निकल गे। अतके झन बस आके दे काम ला सफल बनाएन भाई हो। त कैसे लगी वीडियो तेला कमेंट बॉक्स में दू अक्षर जय जोहार लिख दू। अउ यहू भाई देखत हे ना, हाँ? यहू कुछ बोलही, हमन तो बोलते अच्छा, बोलते रहो। बोल भाई, बोल। काय कहूँ यार, बस वीडियो बने मत रहो, काबर अभी कुछ वीडियो बनावत हन ना यार, यही बस ला बतात रहे। चलो रख।